أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। أتى أمر الله فلا تستعجلوه سبحانه وتعالى عما يشركون। अची वियो अल्लाह जो फ़ैसिलो, सो हाणे इन लाइ तकड़ि न मचायो। हू पाक आहे ऐं मथां आहे उन शिरक खां जेको इहे माण्हू कनि था। ينزل الملائكة بالروح من أمره على من يشاء من عباده أن أنذروا أنه لا إله إلا أنا فاتقون। हू उन रूह खे पंहिंजे जंहिं बंदे ते चाहे थो पंहिंजे हुकुम सां मलाइकनि वसीले नाज़िल थो करे। ख़बरदार करियो त मूंखां सवाइ ॿियो को बि तव्हांजो माबूद नाहे, तंहिं करे तव्हां मूंखां ई डिॼो। خلق السماوات والأرض بالحق تعالى عما يشركون। हुन आसमाननि ऐं ज़मीन खे बरहक़ हलकियो आहे। हू तमामु मथां आहे उन ई शिरक खां जेको उहे कनि था। خلق الإنسان من نطفة فإذا هو خصيم مبين। हुन इंसान खे हिकिड़े टेपे मां पैदा कयो, पोइ ओचितो हू हिकु खुलियो खुलायो छेड़ागर बणिजी वियो। والأنعام خلقها لكم فيها دفء ومنافع ومنها تأكلون। हुन जानवर पैदा कया जिन में तव्हां लाइ पोशाक बि आहे ऐं खोराक बि ऐं ॿियनि केतिरनि ई क़िस्मनि जा फ़ाइदा पिणु। ولكم فيها جمال حين تريحون وحين تسرحون। उन्हनि में तव्हां लाइ हिकिड़ी सूंहं आहे जॾहिं सुबुह जो खेनि चरण लाइ रवानो करियो था ऐं वरी शाम जो मोटाए आणियो था। وتحمل أثقالكم إلى بلد لم تكونوا بالغيه إلا بشق الأنفس إن ربكم لرؤوف رحيم। हू तव्हांजा ॿार ढोए अहिड़नि हंधनि ॾांहुं खणी पहुचाइनि था जिते तव्हां सख़्त जाकूड़ खां सवाइ पहुची नथे सघियो। हक़ीक़त में तव्हांजो रब ॾाढो शफ़ीक़ ऐं बाज़ारो आहे। والخيل والبغال والحمير لتركبوها وزينة ويخلق ما لا تعلمون। हुन घोड़ा खच्चर ऐं गधा पैदा कया त जीअं तव्हां उन्हनि ते सुवारी बि करियो ऐं उहे तव्हांजी ज़िंदगी जी रौनक बि बणिजनि। ॿियूं बि अकीचार शयूं पैदा करे थो जिन जी तव्हांखे ख़बर बि नाहे। وعلى الله قصد السبيل ومنها جائر ولو شاء لهداكم أجمعين। ऐं अल्लाह जे ज़िमे आहे सिधो रस्तो ॾसणु, जॾहिं त ॾिंगा रस्ता बि मौजूदु आहिनि। जेकॾहिं हू चाहे हा त तव्हां सभिनी खे हिदायत ते आणे छॾे हा। هو الذي أنزل من السماء ماء لكم منه شراب ومنه شجر فيه تسيمون। इहो ई आहे जंहिं आसमान मां तव्हां लाइ पाणी वसायो जंहिंसां तव्हां पाण बि ढापो था ऐं उन मां वण टिण गाह ॿूटा बि थियनि था जिन मंझि माल चारियो था। ينبت لكم به الزرع والزيتون والنخيل والأعناب ومن كل الثمرات إن في ذلك لآية لقوم يتفكرون। हू तव्हां लाइ उन पाणीअ जे वसीले पोखूं पाए थो ऐं ज़ैतून, खारकूं ऐं अंगूर ऐं ॿिया क़िस्मे क़िस्मे जा मेवा पैदा करे थो। इन्हीअ में हिकु वॾी निशानी आहे उन्हनि माण्हुनि लाइ जेकी सोच वीचार कनि था। وسخر لكم الليل والنهار والشمس والقمر والنجوم مسخرات بأمره إن في ذلك لآيات لقوم يعقلون। हुन तव्हांजे लाइ राति ऐं ॾींहुं ऐं सिज ऐं चंड खे ज़ाब्ते हेठि आणे छॾियो आहे ऐं सभई तारा बि संदसि हुकुम हेठि कम में लॻल आहिनि। इन्हीअ में घणियूं ई निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी अकुल हलाइनि था। وما ذرأ لكم في الأرض مختلفا ألوانه إن في ذلك لآية لقوم يذكرون। ऐं उहे जेकी केतिरियूं ई रंगारंगी शयूं हिन तव्हां लाइ ज़मीन में पैदा कयूं आहिनि उन्हनि में बि बेशक निशानी आहे उन्हनि माण्हुनि लाइ जेकी नसीहत पिराइण वारा आहिनि। وهو الذي سخر البحر لتأكلوا منه لحما طريا وتستخرجوا منه حلية تلبسونها
وترى الفلك مواخر فيه ولتبتغوا من فضله ولعلكم تشكرون उहो ई आहे जंहिं तव्हां लाइ समुंड खे बि क़ाबू करे छॾियो आहे त जीअं तव्हां मंझाउसि ताज़ो गोश्त हासिल करे खाओ ऐं उन मां ज़ेब ऐं ज़ीनत जूं उहे शयूं बि कढो जिन खे तव्हां पहिरींदा आहियो। तूं ॾिसी पियो त ॿेड़ियूं समुंड खे चीरे इन में हलनि थियूं त जीअं तव्हां पंहिंजे रब जो फज़ुल तलाश करियो ऐं संदसि शुक्रानो अदा करियो। وألقى في الأرض رواسي أن تميد بكم وأنهارا وسبلا لعلكم تهتدون हुन ज़मीन में जबलनि खे मेखूं करे खोड़ियो आहे त जीअं उहा तव्हां समेत लोॾा लम्हा न खाए। हुन दरिया वहाया ऐं कुदरती रस्ता बणाया त मन तव्हां हिदायत लहो। وعلامات وبالنجم هم يهتدون ऐं हुन ज़मीन में रस्तो ॾसण वारियूं निशानियूं रखियूं आहिनि ऐं तारनि जे वसीले बि माण्हू गस मालूम कंदा आहिनि। أفمن يخلق كمن لا يخلق أفلا تذكرون पोइ छा जेको पैदा करे थो ऐं जेको कुझु बि पैदा नथो करे ॿई बराबरि आहिनि? छा पोइ ध्यानु न कंदो? وإن تعدوا نعمة الله لا تحصوها إن الله لغفور رحيم जेकॾहिं तव्हां अल्लाह जी नेमतुनि खे ॻणणु घुरो त न ॻणे सघंदव। हक़ीक़त इहा आहे त हू ॾाढो माफ़ कंदड़ ऐं रहम कंदड़ आहे। والله يعلم ما تسرون وما تعلنون अल्लाह तव्हांजे लिकायल तोड़े पधरी कयल ॻाल्हियुनि खां वाक़िफ़ आहे। والذين يدعون من دون الله لا يخلقون شيئا وهم يخلقون ऐं उहे ॿिया जिन खे अल्लाह खे छॾे माण्हू पुकारीनि था उहे त कंहिं शइ जा बि ख़ालिक़ न आहिनि बल्कि पाण ई मख़लूक़ आहिनि। أموات غير أحياء وما يشعرون أيان يبعثون बेतर मोल आहिनि जेरा बि न आहिनि ऐं इहा बि ख़बर कान अथनि त वरी कॾहिं जेरा करे उथारिया वेंदा। إلهكم إله واحد فالذين لا يؤمنون بالآخرة قلوبهم منكرة وهم مستكبرون तव्हांजो माबूद त बसि हिकिड़ो ई माबूद आहे पर जेकी माण्हू आख़िरत खे नथा मञीनि उन्हनि जे दिलनि में इनकार घर करे वियो आहे ऐं हू ॾाढी वॾाईअ में भरिजी विया आहिनि। لا جرم أن الله يعلم ما يسرون وما يعلنون إنه لا يحب المستكبرين बेशक अल्लाह उन्हनि जा सभु कम ॼाणे थो लिकल तोणे ज़ाहिर। हू उन्हनि माण्हुनि खे कॾहिं बि पसंदि न कंदो आहे जेकी वॾाई कंदा आहिनि। وإذا قيل لهم ماذا أنزل ربكم قالوا أساطير الأولين ऐं जॾहिं खाउन को पुछे थो त तव्हांजे रब इहो छा नाज़ुल कयो आहे त चवनि था त बसि इहे त आगाटनि वक़्तनि जूं आखाणियूं आहिनि। ليحملوا أوزارهم كاملة يوم القيامة ومن أوزار الذين يضلونهم بغير علم ألا ساء ما يزرون इहे ॻाल्हियूं हू इन लाइ था कनि त क़यामत जे ॾींहुं पंहिंजा ॿार बि समूरा ई खणनि ऐं तंहिंसां गॾु कुझु ॿार उन्हनि माण्हुनि जा बि खणनि जिन खे इल्मु न हुअण करे गुमराहीअ में पिया था विझनि। ख़बरदार केॾा न बुछड़ा ॿार पाण ते विझंदा पिया वञनि। قد مكر الذين من قبلهم فأتى الله بنيانهم من القواعد فخر عليهم السقف من فوقهم وأتاهم العذاب من حيث لا يشعرون इन्हनि खां अॻु बि केतिरा ई माण्हू अहिड़ियूं ई चालबाज़ियूं करे चुका हुआ। पोइ ॾिसो त अल्लाह संदन मकर जी इमारत जो बुनियाद ई उखेड़े छॾियो ऐं उन जी छित अची संदन मथां पई ऐं मथनि अज़ाब अहिड़े पासे खां आयो जितां खां अचण जो गुमान ई न हुअनि। ثم يوم القيامة يخزيهم ويقول أين شركائي الذين كنتم تشاقون فيهم قال الذين أوتوا العلم إن الخزي اليوم والسوء على الكافرين पोइ क़यामत जे ॾींहुं अल्लाह खेनि ज़लील ख़्वार कंदो ऐं खेनि चवंदो ॿुधायो किथे आहिनि मुंहिंजा उहे शरीक जिन जे करे तव्हां पिया झगड़ा कंदा हुयो। जिन माण्हुनि खे दुनिया में इल्मु नसीब थियो हो उहे चवंदा अॼु ख़्वारी ऐं बदबख़्ती आहे काफ़रनि लाइ। الذين تتوفاهم الملائكة ظالمي أنفسهم
فألقوا السلم ما كنا نعمل من سوء بلى إن الله عليم بما كنتم تعملون आओ उन्हनि काफ़रनि लाइ जेके पंहिंजो पाण ते ज़ुल्म कंदे जॾहिं मलाइकनि जे हथां झलिया वञनि था त हिकदमि ताबेदारी ॾेखारीनि था ऐं चवनि था असां त का बुराई ई न कंदा हुआसीं। मलाइक खेनि चवनि था कंदा कीअं न हुयो, अल्लाह त तव्हांजे करतूतनि खां पूरी तरह वाक़िफ़ आहे। فادخلوا أبواب جهنم خالدين فيها فلبئس مثوى المتكبرين। हाणे वञो, वञी जहन्नुम जे दरवाज़नि में दाख़िल थियो, उते ई सदाई रहणो अथव। पोइ इहा त हक़ीक़त आहे त ॾाढो बुछड़ो ठिकाणो आहे वॾाई करण वारनि लाइ। وقيل للذين اتقوا ماذا أنزل ربكم قالوا خيرا للذين أحسنوا في هذه الدنيا حسنة ولدار الآخرة خير ولنعم دار المتقين। जॾहिं ख़ुदा तर्स माण्हुनि खां पुछियो वञे थो त कहिड़ी शइ तव्हांजे रब नाज़िल कई आहे त हू जवाबु ॾियनि था त ॾाढी भली शइ आहे। अहिड़े क़िस्म जी सुहिणी हालत वारनि लाइ हिन दुनिया में बि भलाई आहे ऐं आख़िरत वारो घर त अथनि तमामु भलो, ॾाढो भलो घर आहे परहेज़गारनि जो। جنات عدن يدخلونها تجري من تحتها الأنهار لهم فيها ما يشاءون كذلك يجزي الله المتقين। सदाई रहण वारियूं जन्नतूं जिन में हू दाख़िल थींदा, हेठां वाहियूं पयूं वहंदियूं ऐं उते उहो सभु कुझु हूंदुनि जेकी घुरंदा। अल्लाह परहेज़गारनि खे अहिड़ो ई अजूरो ॾिए थो। الذين تتوفاهم الملائكة طيبين يقولون سلام عليكم ادخلوا الجنة بما كنتم تعملون। उन्हनि परहेज़गारनि खे जिन जा रूह तननि पाक हुअण जी हालत में जॾहिं मलाइक कब्ज़ कनि था त चवनि था सलाम हुजे तव्हां ते, हलिया वञो जन्नत में पंहिंजनि अमलनि जे बदिले में। هل ينظرون إلا أن تأتيهم الملائكة أو يأتي أمر ربك كذلك فعل الذين من قبلهم وما ظلمهم الله ولكن كانوا أنفسهم يظلمون। ऐं नबी, हाणे ही माण्हू इन जे खां सवाइ भला ॿिए कंहिंजो था इंतज़ारु कनि त या त वटनि मलाइक अचनि या वरी तुंहिंजे रब जो फ़ैसिलो अची कड़केनि। अहिड़ो ज़िद हिन खां अॻु घणाई माण्हू करे चुका आहिनि। पोइ जेकी कुझु साणनि थियो उहो को मथनि अल्लाह जो ज़ुल्म न हो, पर ज़ुल्म हुननि पाण ते पाण कयो हो। فأصابهم سيئات ما عملوا وحاق بهم ما كانوا به يستهزئون। पोइ संदन अमलनि जूं ई ख़राबियूं नेठि ॻिचीअ में पइजी वियनि ऐं उहा ई शइ खेनि वकोड़े वई जंहिं ते पिया ठठोलियूं कंदा हुआ। وقال الذين أشركوا لو شاء الله ما عبدنا من دونه من شيء نحن ولا آباؤنا ولا حرمنا من دونه من شيء كذلك فعل الذين من قبلهم فهل على الرسل إلا البلاغ المبين। इहे मुशरिक चवनि था त जेकॾहिं अल्लाह घुरे हा त न असां ऐं न की असांजा अबा ॾाॾा हिन खां सवाइ कंहिं ॿिए जी इबादत करियूं हा ऐं न वरी संदसि हुकुम बिना कंहिं शइ खे हराम कयूं हा। अहिड़ा बहाना त हिननि खां अॻु थी गुज़िरियल माण्हू बि कंदा हुआ। पोइ भला रसूलनि ते साफ़ चिटे नमूने में ॻाल्हि पहुचाए छॾण खां सवाइ बि का ॿी ज़िमेवारी आहे छा؟ ولقد بعثنا في كل أمة رسولا أن اعبدوا الله واجتنبوا الطاغوت فمنهم من هدى الله ومنهم من حقت عليه الضلالة فسيروا في الأرض فانظروا كيف كان عاقبة المكذبين। असां हर उम्मत में हिकु रसूल मोकिलियो ऐं उन जे वसीले खेनि ख़बरदार कयो त अल्लाह जी बंदगी करियो ऐं तागूत खां पासो करियो। पोइ उन्हनि मां कंहिंखे अल्लाह हिदायत कई ऐं कंहिं ते गुमराही मटिजी वई। पोइ ज़मीन में घुमी फिरी ॾिसो त कूड़ भाईंदड़नि जी पछाड़ी कीअं थी आहे। إن تحرص على هداهم فإن الله لا يهدي من يضل
وما لهم من ناصرين. ऐं नबी तूं खणी उन्हनि जी हिदायत लाइ केॾी बि ख़्वाहिश छो न कंदो हुजीं पर जंहिंखे अल्लाह गुमराह करे छॾींदो आहे त पोइ उनखे हिदायत ते न आणींदो आहे ऐं अहिड़नि माण्हुनि जी मदद को बि नथो करे सघे. وأقسموا بالله جهد أيمانهم لا يبعث الله من يموت بلى وعدا عليه حقا ولكن أكثر الناس لا يعلمون. इहे माण्हू अल्लाह जा ॾाढा पका कसम खणी चवनि था त अल्लाह कंहिं बि मुअल खे वरी जहिड़ो करे न उथारींदो छो न. इहो त हिकिड़ो वाइदो आहे जंहिंजो पूरो करणु हुन पाण ते लाज़िम करे छॾियो आहे पर घणा माण्हू नथा ॼाणनि. ليبين لهم الذي يختلفون فيه وليعلم الذين كفروا أنهم كانوا كاذبين. इहो त इन लाइ ज़रूरी आहे त जीअं अल्लाह संदन आॾो उन जी हक़ीक़त खे खोले पधिरो करे छॾे जंहिंमें उहे इख़्तिलाफ़ कनि था ऐं हक़ जे इनकारियुनि खे मालूम थी वञे त पक हू कूड़ा हुआ. إنما قولنا لشيء إذا أردناه أن نقول له كن فيكون. असांखे कंहिं शइ खे वजूद में आणण लाइ त रुॻो एतिरो करिणो आहे त खेसि हुकुम ॾियूं त थी ऐं उहा थी पवे थी. والذين هاجروا في الله من بعد ما ظلموا لنبوئنهم في الدنيا حسنة ولأجر الآخرة أكبر لو كانوا يعلمون. जिन माण्हुनि ज़ुल्म सहण खां पोइ अल्लाह ख़ातिर हिजरत कई तन खे असां हिन दुनिया में ई सुठो ठिकाणो मुहैया कंदासूं ऐं आख़िरत जो अजुर त तमामु वॾो आहे जेकर त ॼाणनि हा. الذين صبروا وعلى ربهم يتوكلون. उहे जिन सब्र कयो आहे ऐं जिन जो भरोसो अल्लाह ते ई आहे. وما أرسلنا من قبلك إلا رجالا نوحي إليهم فاسألوا أهل الذكر إن كنتم لا تعلمون. ऐं नबी असां तोखां अॻ में बि जॾहिं के रसूल मोकिलिया आहिनि त इंसान ई मोकिलिया आहिनि जिन ॾांहुं असां पंहिंजा पैगाम वही कंदा हुआसीं जिन वटि यादि ॾियारींदड़ किताब आहे उन्हनि खां पुछी ॾिसो जेकॾहिं तव्हां पाण नथा ॼाणो. البينات والزبر وأنزلنا إليك الذكر لتبين للناس ما نزل إليهم ولعلهم يتفكرون. अॻियनि रसूलनि खे बि असां चिटियूं निशानियूं ऐं किताब ॾेई मोकिलियो हो ऐं हाणे असां हीउ नसीहत कंदड़ किताब तो ते नाज़िल कयो आहे त जीअं तूं माण्हुनि खे उहा तालीम खोले चिटीअ तरह सम्झाईं जेका उन्हनि लाइ लाथी वई आहे त मन उहे सोच वीचार कनि. أفأمن الذين مكروا السيئات أن يخسف الله بهم الأرض أو يأتيهم العذاب من حيث لا يشعرون. पोइ भला उहे माण्हू जेके निहायत बुछड़ियूं सिटूं सिटीनि था से इन ॻाल्हि खां बेख़ौफ़ थी विया आहिनि छा त मतां अल्लाह खेनि ज़मीन में पीहाए छॾे या वरी अज़ाब मथनि अहिड़े पासे खां आणे जितां खां उन जे अचण जो खेनि को वहम गुमान बि न हुजे. أو يأخذهم في تقلبهم فما هم بمعجزين. या ईअं ओचितो ई संदन घुमंदे घतंदे खणी खेनि पकड़े वठे पोइ उहे अल्लाह खे आजिज़ करण वारा न हुजनि. أو يأخذهم على تخوف فإن ربكم لرؤوف رحيم. या अहिड़ी हालत में खेनि पकड़े जो खेनि ईंदड़ मुसीबत जो खुटको लॻल हुजे. हक़ीक़त में तुंहिंजो रब ॾाढो नरम मिज़ाज ऐं रहम वारो आहे. أولم يروا إلى ما خلق الله من شيء يتفيأ ظلاله عن اليمين والشمائل سجدا لله وهم داخرون. ऐं छा उहे माण्हू अल्लाह जी पैदा कयल कंहिं बि शइ खे नथा ॾिसनि त उन जो पाछो कीअं थो अल्लाह खे सजदो कंदे साॼे ऐं खाॿे लड़ंदो रहे. सारी मख़लूक़ात आजिज़ीअ में आहे. ولله يسجد ما في السماوات وما في الأرض من دابة والملائكة وهم لا يستكبرون. आसमाननि ऐं ज़मीन में जेकी बि साह वारा आहिनि ऐं जेतिरा बि मलाइक आहिनि सभई अल्लाह जे आॾो सजदो कंदड़ आहिनि ऐं हू कॾहिं बि वॾाई नथा कनि.
يخافون ربهم من فوقهم ويفعلون ما يؤمرون पंहिंजे रब खां जेको संदन मथां आहे डिॼनि था ऐं जेको हुकुम मिलेनि थो तंहिं ते हलंदा रहनि था। وقال الله لا تتخذوا إلهين اثنين إنما هو إله واحد فإياي فارهبون अल्लाह जो फरमान आहे त ॿ माबूद न बणायो, माबूद त हिकिड़ो ई आहे, तंहिं करे मूंखां ई डिॼंदा रहो। وله ما في السماوات والأرض وله الدين واصبا أفغير الله تتقون उन्हीअ जो ई आहे उहो सभु कुझु जेको आसमाननि में आहे ऐं जेको ज़मीन में आहे ऐं इबादत निज संदसि हक़ आहे। छा पोइ अल्लाह खे छॾे कंहिं ॿिए खां डिॼंदो? وما بكم من نعمة فمن الله ثم إذا مسكم الضر فإليه تجأرون तव्हांखे जेका बि नेमत मिलियल आहे अल्लाह जे ई तरफ़ां आहे। वरी जॾहिं को ॾुखियो वक़्तु तव्हांजे मथां अची पवे थो त तव्हां खेसि ई वाहुर लाइ ॿाॾायो था। ثم إذا كشف الضر عنكم إذا فريق منكم بربهم يشركون पर पोइ जॾहिं अल्लाह उहो ॾुखियो वक़्तु टारे थो छॾेव त बिना देर जे तव्हां मां हिकिड़ो टोलो पंहिंजे रब सां ॿियनि खे बि भाईवार थो बणाए। ليكفروا بما آتيناهم فتمتعوا فسوف تعلمون त जीअं असांजे अहसान जी नाशुक्री करे चङो पोइ करे वठो मज़ा, ॼाण थी ख़बर पएव। ويجعلون لما لا يعلمون نصيبا مما رزقناهم تالله لتسألن عما كنتم تفترون इहे माण्हू जिन खे सुञाणनि बि न तंहिं जा हिसा असांजे ॾिनल रिज़्क़ में मुक़ररु कनि था। अल्लाह जो कसम तव्हां खां ज़रूरु पुछाणो थींदो त उहे कूड़ कीअं ठाहिया हुयव। ويجعلون لله البنات سبحانه ولهم ما يشتهون इहे अल्लाह लाइ था धीअर मुक़ररु कनि। अल्लाह त पाक आहे ऐं वरी पंहिंजे लाइ अथनि उहो जेको पाण खे वणेनि थो। وإذا بشر أحدهم بالأنثى ظل وجهه مسودا وهو كظيم जॾहिं उन्हनि मां कंहिंखे धीउ ॼमण जी ख़ुशख़बरी ॾिनी वञे थी त संदसि मुंहुं काराटजी वञे थो ऐं अंदर ई अंदर में वट थो खाए। يتوارى من القوم من سوء ما بشر به أيمسكه على هون أم يدسه في التراب ألا ساء ما يحكمون वते थो माण्हुनि खां लिकंदो त इन ख़राब ख़बर खां पोइ कहिड़ो मुंहुं ॾेखारेनि ऐं सोचे थो त उनखे ज़िलत सां रखियो वेठो हुजे या मिटीअ में पूरे छॾेसि। ॾिसो अल्लाह जे बारे में कहिड़ा न बुरा फ़ैसला था कनि। للذين لا يؤمنون بالآخرة مثل السوء ولله المثل الأعلى وهو العزيز الحكيم ख़राब सिफ़तुनि वारी तशबीह ॾियण जे लाइक़ त उहे माण्हू आहिनि जिन खे आख़िरत ते यकीन कोन्हे, बाक़ी अल्लाह लाइ त सभ खां आला सिफ़तूं आहिनि। उहो ई त सभिनी ते ग़ालिब ऐं हिकमत में कामिल आहे। ولو يؤاخذ الله الناس بظلمهم ما ترك عليها من دابة ولكن يؤخرهم إلى أجل مسمى فإذا جاء أجلهم لا يستأخرون ساعة ولا يستقدمون जेकॾहिं अल्लाह माण्हुनि खे संदन ॾाढाइनि जे करे पकड़े हा त सॼी ज़मीन ते कंहिं बि साह वारे खे न छॾे हा, मगर हू सभिनी खे हिकिड़े मुक़ररु वक़्त ताईं मोहलत ॾेई रहियो आहे। पोइ जॾहिं संदन वक़्तु भरिजी आयो त उन खां हिकु घड़ी बि अॻे पोइ न थींदा। ويجعلون لله ما يكرهون وتصف ألسنتهم الكذب أن لهم الحسنى لا جرم أن لهم النار وأنهم مفرطون अॼु इहे माण्हू उहो कुझु था अल्लाह लाइ घड़ीनि जेको ख़ुदि पंहिंजे लाइ अणवणंदड़ थो लॻेनि ऐं कूड़ थियूं हणनि संदन ज़बानूं त उन्हनि लाइ हर तरह जी चङाई आहे। उन्हनि लाइ त आहे ई हिकु शइ जा आहे दोज़ख जी बाहि ऐं बेशक सभ खां पहिरियां ई त
उहे ई उन में उमाणिया वेंदा। تالله لقد أرسلنا إلى أمم من قبلك فزين لهم الشيطان أعمالهم فهو وليهم اليوم ولهم عذاب أليم। अल्लाह जो कसम, तोखां अॻ में घणियुनि ई क़ौमुनि ॾांहुं असां रसूल मोकिले चुका आहियूं। शैतान संदन बुछड़ा अमल खेनि ॾाढा सुहिणा करे ॾेखारिया। इहो ई शैतान अॼु इन्हनि जो सरपरस्त बणियल आहे ऐं हू दर्दनाक सज़ा जे लाइक़ बणिजी रहिया आहिनि। وما أنزلنا عليك الكتاب إلا لتبين لهم الذي اختلفوا فيه وهدى ورحمة لقوم يؤمنون। असां हीउ किताब तो ते इन लाइ नाज़िल कयो आहे त जीअं तूं उन्हनि इख़्तिलाफ़नि जी हक़ीक़त मथनि खोले पधरी करीं जिन में उहे पियल आहिनि ऐं इहो सही वाट ॾसींदड़ ऐं पिणु रहमत बणिजी आयो आहे उन्हनि माण्हुनि लाइ जेकी खेसि मञीनि। والله أنزل من السماء ماء فأحيا به الأرض بعد موتها إن في ذلك لآية لقوم يسمعون। अल्लाह आसमाननि मां पाणी वसायो ऐं उन जे वसीले मोल ज़मीन खे जहिड़ो करे छॾियाई। बेशक इन में हिकु निशानी आहे ॿुधण वारनि लाइ। وإن لكم في الأنعام لعبرة نسقيكم مما في بطونه من بين فرث ودم لبنا خالصا سائغا للشاربين। ऐं तव्हां लाइ चौपाए माल में बि नसीहत पिराइण जो सामान मौजूदु आहे। संदन पेटनि मंझां छेणे ऐं रत जे विचां तव्हांखे निजो खीर पियारियूं था जेको पीअंदड़नि लाइ ॾाढो मज़ेदार आहे। ومن ثمرات النخيل والأعناب تتخذون منه سكرا ورزقا حسنا إن في ذلك لآية لقوم يعقلون। खजुनि जे वणनि ऐं अंगूर जे वलियुनि जी पैदावार मंझां बि हिकिड़ी शइ तव्हांखे पियारियूं था जंहिंखे तव्हां नशेदार बणाए छॾियो था त पाक ख़ुराक बि। बेशक उन में हिकु निशानी आहे अकुल हलाइण वारनि लाइ। وأوحى ربك إلى النحل أن اتخذي من الجبال بيوتا ومن الشجر ومما يعرشون। ऐं ॾिस तुंहिंजे रब माखीअ जी मख ॾांहुं वही कयो त जबलनि में ऐं वणनि में ऐं मनहनि ते चाढ़ियल वलियुनि में पंहिंजा मानारा ठाहे। ثم كلي من كل الثمرات فاسلكي سبل ربك ذللا يخرج من بطونها شراب مختلف ألوانه فيه شفاء للناس إن في ذلك لآية لقوم يتفكرون। ऐं हर क़िस्म जे मेवनि मां रस चूस ऐं पंहिंजे रब पारां सणायूं बणायल वाटूं वठियो पई हल। इन जे मख जे पेटां हिकिड़ो रंगारंगी शरबत थो निकिरे जंहिंमें शिफ़ा आहे माण्हुनि लाइ। बेशक इन में बि हिकु निशानी आहे उन्हनि माण्हुनि लाइ जेकी सोच वीचार कनि था। والله خلقكم ثم يتوفاكم ومنكم من يرد إلى أرذل العمر لكي لا يعلم بعد علم شيئا إن الله عليم قدير। ऐं ॾिसो अल्लाह तव्हांखे पैदा कयो पोइ तव्हांखे मौत थो ॾिए ऐं वरी तव्हां मां को त निकमीअ उमिरि ॾांहुं मोटाए नियो वञे थो त जीअं सभु कुझु ॼाणण खां पोइ वरी कुझु बि न ॼाणे। हक़ीक़त में अल्लाह इल्म में बि कामिल आहे त कुदरत में बि। والله فضل بعضكم على بعض في الرزق فما الذين فضلوا براد رزقهم على ما ملكت أيمانهم فهم فيه سواء أفبنعمة الله يجحدون। ऐं ॾिसो अल्लाह तव्हां मां हिकिड़नि खे ॿियनि खां वधीक रिज़्क़ ॾिनो आहे पोइ जिन माण्हुनि खे इहा सरसी ॾिनी वई आहे उहे त अहिड़ा न आहिनि जो पंहिंजो रिज़्क़ पंहिंजनि ग़ुलामनि ॾांहुं बि खणी लाड़ींदा हुजनि त जीअं रिज़्क़ जे मामले में सभु हिक करा थी वञनि त पोइ बाक़ी अल्लाह जे ई अहसान मञण खां इनकार थियनि छा। والله جعل لكم من أنفسكم أزواجا وجعل لكم من أزواجكم بنين وحفدة
بنين وحفدة ورزقكم من الطيبات أفبالباطل يؤمنون وبنعمة الله هم يكفرون ऐं उहो अल्लाह ई आहे जंहिं तव्हां लाइ तव्हांजे ई जिन्स मां तव्हां जूं ज़ालूं बनायूं ऐं उन्हनि ज़ालुनि मां तव्हांखे पुट पोटा अता कया ऐं सुठियूं सुठियूं शयूं तव्हांखे खाइण लाइ ॾिनाई पोइ छा उहे माण्हू बातिल खे मञीनि था ऐं अल्लाह जे अहसान जो इनकार कनि था ويعبدون من دون الله ما لا يملك لهم رزقا من السماوات والأرض شيئا ولا يستطيعون ऐं अल्लाह खे छॾे उन्हनि खे था पूॼीनि जिन जे हथ वस्त खेनि न की आसमाननि मां ई को रिज़्क़ रसाइणु आहे ऐं न ज़मीन मां ई ऐं न की कुझु करण जी का ताक़त अथनि فلا تضربوا لله الأمثال إن الله يعلم وأنتم لا تعلمون तंहिं करे अल्लाह लाइ मिसाल न घड़ियो अल्लाह त ॼाणे थो तव्हां नथा ॼाणो ضرب الله مثلا عبدا مملوكا لا يقدر على شيء ومن رزقناه منا رزقا حسنا فهو ينفق منه سرا وجهرا هل يستوون الحمد لله بل أكثرهم لا يعلمون अल्लाह हिकु मिसाल ॾिए थो हिकिड़ो त आहे बानू जेको ॿिए जी मिल्कियत आहे ऐं पंहिंजे हथ में कुझु बि न अथसि ॿियो शख़्स अहिड़ो आहे जंहिंखे असां पंहिंजे तरफ़ां भलो रिज़्क़ अता कयो आहे जंहिं मां हू लिकाए तोड़े खुलियो खुलायो पियो थो ख़र्च करे ॿुधायो त छा इहे ॿई बराबरि आहिनि अल्हम्दुलिल्लाह पर असुल ॻाल्हि इहा आहे त अक्सर माण्हू नथा ॼाणनि وضرب الله مثلا الرجلين أحدهما أبكم لا يقدر على شيء وهو كل على مولاه أينما يوجهه لا يأتي بخير هل يستوي هو ومن يأمر بالعدل وهو على صراط مستقيم अल्लाह हिकु ॿियो मिसाल ॾिए थो त ॿ माण्हू आहिनि हिकु गूंगो ॿोड़ो आहे को बि कमु नथो करे सघे पंहिंजे मालिक ते बार बणियल आहे जेॾांहुं बि खणी मोकिलिजेसि त को चङो कमु न पुॼंदुसि छा इहो बराबरि थींदो उन्हीअ जो जेको इंसाफ़ जो हुकुम थो ॾिए ऐं पाण बि सही वाट ते क़ाइमु आहे ولله غيب السماوات والأرض وما أمر الساعة إلا كلمح البصر أو هو أقرب إن الله على كل شيء قدير ऐं आसमाननि ऐं ज़मीन जा ॻुझ त अल्लाह खे मालूम आहिनि ऐं क़यामत क़ाइमु थियण जो मामिलो त बसि अख चिंब जीअं आहे या अञा बि तकिड़ो हक़ीक़त इहा आहे त अल्लाह सभु शइ ते वस्त वारो आहे والله أخرجكم من بطون أمهاتكم لا تعلمون شيئا وجعل لكم السمع والأبصار والأفئدة لعلكم تشكرون अल्लाह तव्हांखे तव्हांजे माउरनि जे पेटनि मां ॿाहिरि आंदो उन हालत में जो तव्हां कुझु बि न ॼाणंदा हुयो हुन तव्हांखे कन ॾिना अखियूं ॾिनियूं ऐं सोचण लाइ दिलियूं ॾिनाई त मन तव्हां शुक्रानो अदा करियो ألم يروا إلى الطير مسخرات في جو السماء ما يمسكهن إلا الله إن في ذلك لآيات لقوم يؤمنون छा उन्हनि माण्हुनि पखियुनि खे न ॾिठो आहे त कीअं न आसमानी फ़ज़ा में बिना कंहिं टेक जे ख़ुदाई ज़ाब्ते मुताबिक़ झलिजी बीहनि था अल्लाह खां सवाइ ॿियो केरु थो खेनि झले बीहे हिन में घणियूं ई निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेके ईमान आणीनि था والله جعل لكم من بيوتكم سكنا وجعل لكم من جلود الأنعام بيوتا تستخفونها يوم ظعنكم ويوم إقامتكم ومن أصوافها وأوبارها وأشعارها أثاثا ومتاعا إلى حين अल्लाह तव्हांजे लाइ तव्हांजे घरनि खे आराम ऐं करार जी जाइ बणायो हुन जानवरनि जे खलुनि मां तव्हां लाइ अहिड़ा झुगा बणाया जेकी तव्हांखे सफ़र दौरान केॾांहुं लॾ पॾाण कंदे तोड़े किथे वञी मंज़िल हणंदे ॿिन्ही हालतुनि में
हल्का लॻनि था। हुन जानवरनि जी पशम, उन ऐं वारनि मां तव्हां लाइ पहिरण ऐं वापराइण जूं दुनिया जे मुक़ररु मुद्दे वारी ज़िंदगीअ में कमु ईंदड़ बेशुमार शयूं पैदा कयूं आहिनि। والله جعل لكم مما خلق ظلالا وجعل لكم من الجبال أكنانا وجعل لكم سرابيل تقيكم الحر وسرابيل تقيكم بأسكم كذلك يتم نعمته عليكم لعلكم تسلمون। हुन पंहिंजी पैदा कयल केतिरनि ई शयुनि मां तव्हां लाइ छांव जो इंतज़ाम कयो, जबलनि में तव्हां लाइ पनाह वठण जूं जायूं बणायाई ऐं तव्हांखे अहिड़ियूं पोशाकूं अता कयाई जेकी तव्हांखे गर्मीअ खां बचाइनि थियूं, ऐं वरी अहिड़ियूं पोशाकूं बि जेकी तव्हांजी पाण में जंग वक़्तु तव्हांजो बचाव कनि थियूं। अहिड़ीअ तरह हू तव्हां ते पंहिंजूं नेमतूं तोड़ थो रसाए त मन तव्हां फर्मा बरदार बणिजो। فإن تولوا فإنما عليك البلاغ المبين। पोइ जेकॾहिं हू मुंहुं था मोड़ीनि त ऐ नबी, तो ते त हक़ जो चिट्टो पैगाम पहुचाइण खां सवाइ ॿी का ज़िम्मेवारी कान्हे। يعرفون نعمة الله ثم ينكرونها وأكثرهم الكافرون। उहे अल्लाह जे अहसान खे सुञाणनि बि था, तॾहिं बि उन जो इनकार कनि था। उन्हनि में घणाई अहिड़नि माण्हुनि जी आहे जेकी हक़ खे मञण लाइ तयारु न आहिनि। ويوم نبعث من كل أمة شهيدا ثم لا يؤذن للذين كفروا ولا هم يستعتبون। जॾहिं असां हर उम्मत मंझां हिकु शाहिद खड़ो कंदासूं, पोइ काफ़रनि खे नकी बहाने पेश करण जो मौक़ो ॾिनो वेंदो ऐं न तौबा ताइब थियण लाइ चयो वेंदो। وإذا رأى الذين ظلموا العذاب فلا يخفف عنهم ولا هم ينظرون। ज़ालिम जॾहिं अज़ाब ॾिसंदा त उन खां पोइ उन में न की का हल्काई कई वेंदनि ऐं न वरी का घड़ी पलक जी मोहलत मिलंदनि। وإذا رأى الذين أشركوا شركاءهم قالوا ربنا هؤلاء شركاؤنا الذين كنا ندعو من دونك فألقوا إليهم القول إنكم لكاذبون। ऐं जॾहिं उहे माण्हू जिन दुनिया में शिरक कयो हो पंहिंजनि ठाहियल शरीकनि खे ॾिसंदा त चवंदा, ऐं पालनहार, इहे अथई असांजा उहे शरीक जिन खे असां तोखे छॾे पुकारींदा हुआसीं। उते उन्हनि जा उहे माबूद खेनि जवाबु ॾींदा त तव्हां कूड़ा आहियो। وألقوا إلى الله يومئذ السلم وضل عنهم ما كانوا يفترون। उन वक़्तु उहे सभई अल्लाह जे आॾो झुकी पवंदा ऐं संदन समूरा ठाह जेके दुनिया में ठाहींदा रहिया हुआ खाउन गुम थी वेंदा। الذين كفروا وصدوا عن سبيل الله زدناهم عذابا فوق العذاب بما كانوا يفسدون। जिन माण्हुनि पाण बि कुफर वारो रस्तो अख़्तियार कयो ऐं ॿियनि खे बि अल्लाह जी राह खां रोकियाऊं, तिन खे असां अज़ाब मथां अज़ाब ॾींदासीं उन ई फसाद जे बदिले जेको हू दुनिया में पखेड़ींदा हुआ। ويوم نبعث في كل أمة شهيدا عليهم من أنفسهم وجئنا بك شهيدا على هؤلاء ونزلنا عليك الكتاب تبيانا لكل شيء وهدى ورحمة وبشرى للمسلمين। जंहिं ॾींहुं असां हर उम्मत में मंझाउनी हिकु शाहिद खड़ो कंदासूं जेको मथनि शाहिदी ॾींदो ऐं हिननि ते शाहिदी ॾियण लाइ असां तोखे आणींदासूं, ऐं असां ही किताब तो ते नाज़िल कयो आहे जेको हर शइ खे खोले बयानु कंदड़ आहे ऐं हिदायत ऐं रहमत ऐं ख़ुशख़बरी आहे उन्हनि माण्हुनि लाइ जिन इताअत में कंधु निभाए छॾियो आहे। إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون। बेशक अल्लाह अदल ऐं अहसान ऐं बेजन अज़ीज़नि जी सार लहण जो हुकुम थो ॾिए ऐं बेहयाईअ, बुछड़ाईअ ऐं ॾाढाई करण खां मना थो करे। हू तव्हांखे नसीहत करे थो त मन तव्हां
नसीहत पिरायो। وأوفوا بعهد الله إذا عاهدتم ولا تنقضوا الأيمان بعد توكيدها وقد جعلتم الله عليكم كفيلا إن الله يعلم ما تفعلون अल्लाह सां कयल अहद खे पूरो करियो जॾहिं तव्हां साणस को अहद कयो हुजे ऐं पंहिंजा कसम पकीअ तरह खणण खां पोइ टोड़े न छॾियो जॾहिं जो तव्हां अल्लाह खे पंहिंजे मथां निगहबान बणाए चुका आहियो। अल्लाह तव्हांजे सभिनी कमनि खां वाक़िफ़ आहे। ولا تكونوا كالتي نقضت غزلها من بعد قوة أنكاثا تتخذون أيمانكم دخلا بينكم أن تكون أمة هي أربى من أمة إنما يبلوكم الله به وليبينن لكم يوم القيامة ما كنتم فيه تختلفون तव्हां उन ई औरत वांगुरु न थिजो जंहिं पाण महिनत करे टुट कटियो ऐं पोइ पाण ई उन खे ज़रा पुर्ज़ा करे छॾियाईं। तव्हां पंहिंजनि कसमनि खे पंहिंजे हिक ॿिए सां मामलनि में ठगी करण लाइ कमु आणियो था त जीअं हिकिड़ी क़ौम ॿीअ खां वधीक फ़ाइदा हासिल करे। हालांकि अल्लाह उन्हनि जे वसीले तव्हांखे आज़माए थो ऐं क़यामत जे ॾींहुं हू ज़रूरु तव्हांजे समूरनि इख़्तिलाफ़नि जी हक़ीक़त तव्हां ते खोले पधरी कंदो। ولو شاء الله لجعلكم أمة واحدة ولكن يضل من يشاء ويهدي من يشاء ولتسألن عما كنتم تعملون जेकॾहिं अल्लाह घुरे हा त हू तव्हां सभिनी खे हिकिड़ी ई उम्मत बणाए छॾे हा पर हू जंहिंखे घुरे गुमराही में विझी छॾे थो ऐं जंहिंखे घुरे हिदायत बख़्शे छॾे थो ऐं तव्हां खां ज़रूरु तव्हांजे अमलनि जो पुछाणो थींदो। ولا تتخذوا أيمانكم دخلا بينكم فتزل قدم بعد ثبوتها وتذوقوا السوء بما صددتم عن سبيل الله ولكم عذاب عظيم तव्हां पंहिंजनि कसमनि खे पाण में हिक ॿिए खे धोखे ॾियण लाइ इस्तेमालु न करियो त मथां को कदम खुपी वञण खां पोइ उखड़ी न वञे ऐं तव्हां उन ई ॾोह जी सज़ा में जो तव्हां माण्हुनि खे अल्लाह जी वाट खां पे रोकियो हो को बुरो नतीजो ॾिसो ऐं का सख़्त सज़ा भोगियो। ولا تشتروا بعهد الله ثمنا قليلا إنما عند الله هو خير لكم إن كنتم تعلمون अल्लाह सां कयल अहद खे थोरे फ़ाइदे ख़ातिर न विकिणी छॾियो जेकी अल्लाह वटि आहे उहो तव्हांजे लाइ वधीक भलो आहे जेकॾहिं तव्हां ॼाणो। ما عندكم ينفد وما عند الله باق ولنجزين الذين صبروا أجرهم بأحسن ما كانوا يعملون जेकी कुझु तव्हां वटि आहे उहो खपी वञण वारो आहे ऐं जेकी कुझु अल्लाह वटि आहे उहो सदाई रहण वारो आहे ऐं असां ज़रूरु सब्र करण वारनि खे संदन अजूरा संदन सुहिणनि अमलनि मुताबिक़ ॾींदासूं। من عمل صالحا من ذكر أو أنثى وهو مؤمن فلنحيينه حياة طيبة ولنجزينهم أجرهم بأحسن ما كانوا يعملون जेको शख़्स बि नेक अमल कंदो मर्द हुजे या औरत पर हुजे सो मोमिन उनखे असां दुनिया में पाक ज़िंदगी बसर कराईंदासूं ऐं अहिड़नि माण्हुनि खे संदन अजुर उन्हनि जे सुहिणनि अमलनि मुताबिक़ अता कंदासूं। فإذا قرأت القرآن فاستعذ بالله من الشيطان الرجيم पोइ जॾहिं बि तव्हां क़ुरान पढ़ो त तड़ियल शैतान खां अल्लाह जी पनाह वठंदा करियो। إنه ليس له سلطان على الذين آمنوا وعلى ربهم يتوكلون उनखे उन्हनि माण्हुनि ते को बि अख़्तियार कोन्हे जेकी ईमान आणीनि था ऐं पंहिंजे रब ते भरोसो कनि था। إنما سلطانه على الذين يتولونه والذين هم به مشركون उनजो ज़ोर त उन्हनि माण्हुनि ते हलंदो आहे जेकी खेसि पंहिंजो दोस्त था बणाइनि ऐं संदसि चवण ते लॻी शिरक कनि था।
وإذا بدلنا آية مكان آية والله أعلم بما ينزل قالوا إنما أنت مفتر بل أكثرهم لا يعلمون. जॾहिं असां कंहिं आयत जी जाइ ते का ॿी आयत नाज़िल करियूं था ऐं अल्लाह ख़ूब थो ॼाणे त छा छा नाज़िल करे त इहे माण्हू चवनि था त तूं पाण इहो क़ुर घड़ी थो. असुल ॻाल्हि इहा आहे त इन्हनि मां घणा माण्हू अणॼाण आहिनि. قل نزله روح القدس من ربك بالحق ليثبت الذين آمنوا وهدى وبشرى للمسلمين. चवीन त उनखे त पाक रूह मुंहिंजे रब वटां जीअं जो तीअं पे नाज़िल कयो आहे तां त ईमान आणण वारनि जे ईमान खे मज़बूत बणाए ऐं फर्मा बरदारनि खे ज़िंदगी जे मामलनि में सही वाट ॾेखारे ऐं खेनि चङी पछाड़ीअ जी ख़ुशख़बरी ॾिए. ولقد نعلم أنهم يقولون إنما يعلمه بشر لسان الذي يلحدون إليه أعجمي وهذا لسان عربي مبين. पक सां असां ॼाणूं था त इहे माण्हू तुंहिंजे बारे में चवनि था त हिन खे त सभु कुझु हिकिड़ो माण्हू पियो सेखारींदो आहे हालांकि संदन इशारो जंहिं माण्हू ॾांहुं आहे उन जी ज़बान अजमी आहे ऐं ही त साफ़ चिटी अरबी ज़बान आहे. إن الذين لا يؤمنون بآيات الله لا يهديهم الله ولهم عذاب أليم. हक़ीक़त इहा आहे त जेके माण्हू अल्लाह जे आयतुनि खे नथा मञीनि तिन खे अल्लाह कॾहिं बि सही ॻाल्हि ताईं पहुचण जी तौफ़ीक़ नथो ॾिए ऐं अहिड़नि माण्हुनि लाइ दर्दनाक अज़ाब आहे. إنما يفتري الكذب الذين لا يؤمنون بآيات الله وأولئك هم الكاذبون. कूड़ त उहे माण्हू था ठाहिनि जेके अल्लाह जी आयतुनि खे नथा मञीनि उहे ई त कूड़ा आहिनि. من كفر بالله من بعد إيمانه إلا من أكره وقلبه مطمئن بالإيمان ولكن من شرح بالكفر صدرا فعليهم غضب من الله ولهم عذاب عظيم. जेको शख़्स ईमान आणण खां पोइ कुफ़ुर कंदो उहो जेकॾहिं मजबूर कयो वियो हुजे पर संदसि दिलि ईमान ते मुतमइन हुजे त पोइ ख़ैर आहे. बाक़ी जंहिं कुफ़र खे जीअ में जाइ ॾिनी त अहिड़नि ते अल्लाह जो ग़ज़ब आहे ऐं उन्हनि लाइ तमामु वॾो अज़ाब आहे. ذلك بأنهم استحبوا الحياة الدنيا على الآخرة وأن الله لا يهدي القوم الكافرين. हिन करे जो उन्हनि आख़िरत जी भेट में दुनिया जी ज़िंदगीअ खे पसंदि कयो ऐं अल्लाह जो क़ाइदो आहे त हू अहिड़नि माण्हुनि खे छोटकारे वारी वाट न वठाईंदो आहे जेकी संदसि नेमत जो क़दुरु न कंदा आहिनि. أولئك الذين طبع الله على قلوبهم وسمعهم وأبصارهم وأولئك هم الغافلون. इहे उहे माण्हू आहिनि जिन जे दिलियुनि ऐं कननि ऐं अखियुनि ते अल्लाह मुहर हणी छॾी आहे. इहे ग़फ़लत में ग़रक़ आहिनि. لا جرم أنهم في الآخرة هم الخاسرون. तंहिं करे इहो लाज़िमी आहे त आख़िरत में बि हू ख़सारे में पवनि. ثم إن ربك للذين هاجروا من بعد ما فتنوا ثم جاهدوا وصبروا إن ربك من بعدها لغفور رحيم. ओॾां वरी जिन जी हालत इहा आहे त हू सताया विया त घर घाट छॾे हिजरत कयाऊं अल्लाह जी राह में सख़्तियूं सठाऊं ऐं सब्र कयाऊं उन्हनि लाइ बेशक तुंहिंजो रब बख़्शणहार ऐं बाज़ारो आहे. يوم تأتي كل نفس تجادل عن نفسها وتوفى كل نفس ما عملت وهم لا يظلمون. जंहिं ॾींहुं हर हिक खे पंहिंजी लॻल हूंदी ऐं हर कंहिंखे संदसि कए जो पूरो पूरो बदिलो ॾिनो वेंदो ऐं कंहिं ते को ज़रे बराबरि बि ज़ुल्म न कयो वेंदो.
وضرب الله مثلا قرية كانت آمنة مطمئنة يأتيها رزقها رغدا من كل مكان فكفرت بأنعم الله فأذاقها الله لباس الجوع والخوف بما كانوا يصنعون. अल्लाह हिकु ॻोठ जो मिसाल ॾिए थो जेको अमन ऐं आराम सां ज़िंदगी गुज़ारे रहियो हो ऐं हर तरफ़ खां खेसि झझो रिज़्क़ मिली रहियो हो त उन अल्लाह जे नेमतुनि जी नाशुक्री करणु शुरू कई त पोइ अल्लाह उन जे रहाकुनि खे संदन अमलनि जो उहो मज़ो चखायो जो खेनि बुख ऐं ख़ौफ़ जूं मुसीबतूं वेढ़े वयूं. ولقد جاءهم رسول منهم فكذبوه فأخذهم العذاب وهم ظالمون. वटन संदन पंहिंजी क़ौम मां हिकु रसूल आयो पर हुननि खेसि कूड़ो सॼियो सो नेठि अज़ाब अची खेनि पकड़ियो तंहिं वक़्तु हू ज़ालिम बणिजी चुका हुआ. فكلوا مما رزقكم الله حلالا طيبا واشكروا نعمة الله إن كنتم إياه تعبدون. तंहिं करे अल्लाह जेको हलाल ऐं पाक रिज़्क़ तव्हांखे अता कयो आहे उहो खाओ ऐं अल्लाह जा थोरा मञो जेकॾहिं तव्हां सचपच उन्हे जी बंदगी कंदड़ आहियो. إنما حرم عليكم الميتة والدم ولحم الخنزير وما أهل لغير الله به فمن اضطر غير باغ ولا عاد فإن الله غفور رحيم. अल्लाह त जेकी कुझु तव्हां ते हराम कयो आहे तो आहे मुर्दार ऐं रत ऐं सूअर जो गोश्त ऐं उहो जानवर जंहिं ते अल्लाह खां सवाइ कंहिं ॿिए जो नालो वरितो वियो हुजे. हा बाक़ी बुख खां लाचार ऐं बेवस्ती जेको उन्हनि मां कुझु खाई वेहे खुदाई कानून जी भञकड़ीअ जे इरादे बिना ऐं ज़रूरत जी हद टपण खां सवाइ त बेशक अल्लाह ॾाढो माफ़ करे छॾींदड़ ऐं रहम कंदड़ आहे. ولا تقولوا لما تصف ألسنتكم الكذب هذا حلال وهذا حرام لتفتروا على الله الكذب إن الذين يفترون على الله الكذب لا يفلحون. ऐं ही जेको तव्हां जूं ज़बानूं कूड़ा हुकुम ठाहे लागू कनि थियूं त हीअ शइ हलाल आहे ऐं हूअ हराम आहे त अहिड़ा हुकुम घड़े अल्लाह ते कूड़ न मढ़ियो. जेकी माण्हू अल्लाह ते कूड़ा बहतान हणंदा उहे कॾहिं बि कामयाबी न माणींदा. متاع قليل ولهم عذاب أليم. दुनिया जो ऐश त थोरनि ॾींहंनि लाइ आहे पोइ त उन्हनि लाइ दर्दनाक सज़ा आहे. وعلى الذين هادوا حرمنا ما قصصنا عليك من قبل وما ظلمناهم ولكن كانوا أنفسهم يظلمون. उहे शयूं असां ख़ासि तरह यहूदियुनि लाइ हराम कयूं हुयूं जिन जो हाल असां हिन खां अॻु तोसां करे चुका आहियूं ऐं इहो को मथनि असांजो ज़ुल्म न हो पर ज़ुल्म त हुननि पाण ते पाण ई कयो हो. ثم إن ربك للذين عملوا السوء بجهالة ثم تابوا من بعد ذلك وأصلحوا إن ربك من بعدها لغفور رحيم. बाक़ी जिन माण्हुनि नादानीअ जे करे बुरा अमल कया पर पोइ तौबा ताइब थी पंहिंजा अमल सुधारियाऊं त बेशक तौबा करण ऐं सुधरी वञण खां पोइ तुंहिंजो रब ॾाढो बख़्शणहार ऐं रहम करण वारो आहे. إن إبراهيم كان أمة قانتا لله حنيفا ولم يك من المشركين. हक़ीक़त त इहा आहे त इब्राहिम त पंहिंजे सिर ई हिकु सॼी सारी उम्मत हो अल्लाह जे हुकमनि जी पूरी तरह ताबेदारी कंदड़ ऐं ॿिया दर छॾे अल्लाह जो थी वियल ऐं हू कॾहिं बि मुशरिक न हो. شاكرا لأنعمه اجتباه وهداه إلى صراط مستقيم. अल्लाह जे नेमतुनि जो शुक्रानो अदा कंदड़ हो. अल्लाह खेसि चूंडे वरितो ऐं खेसि सिधो रस्तो ॾेखारियाईं. وآتيناه في الدنيا حسنة وإنه في الآخرة لمن الصالحين. दुनिया में बि खेसि भलाई अता कयाईं ऐं आख़िरत में त हू बेशक सालिहनि मां हूंदो.
ثم أوحينا إليك أن اتبع ملة إبراهيم حنيفا وما كان من المشركين. पोइ असां तो ॾांहुं हीउ वही मोकिलियो त तूं बि ॿिया दर छॾे हिक तरफ़ो थी इब्राहिम जे दीन ते हल ऐं हू मुशरिकनि मां न हो. إنما جعل السبت على الذين اختلفوا فيه وإن ربك ليحكم بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون. सब्त त उन्हनि माण्हुनि सां लागू कयो वियो हो जिन उन बाबति ॾिनल हुकमनि में इख़्तिलाफ़ कयो हो ऐं इन में को बि शक नाहे त तुंहिंजो रब क़यामत जे ॾींहुं उन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जो फ़ैसिलो करे छॾींदो जिन बाबति उहे पाण में इख़्तिलाफ़ कंदा रहिया आहिनि. ادع إلى سبيل ربك بالحكمة والموعظة الحسنة وجادلهم بالتي هي أحسن إن ربك هو أعلم بمن ضل عن سبيله وهو أعلم بالمهتدين. ऐं नबी पंहिंजे रब जे रस्ते ॾांहुं सॾु हिकमत सां ऐं सुहिणी नसीहत जे अंदाज़ में ऐं माण्हुनि सां बहस मुबाहिसो बि अहिड़े नमूने में कर जेको निहायत सुहिणो हुजे. तुंहिंजो रब ई सभिनी खां वधीक ॼाणे थो त केरु संदसि राह खां थिड़ल आहे ऐं इहो बि सभिनी खां वधीक ॼाणे थो त केरु सही वाट ते हलंदड़ आहे. وإن عاقبتم فعاقبوا بمثل ما عوقبتم به ولئن صبرتم لهو خير للصابرين. जेकॾहिं बदिलो वठणो अथव त एतिरो वठो जेतिरी अव्हांखे तकलीफ़ ॾिनी वई हुजे पर जेकॾहिं सब्र कंदव त बेशक सब्र करण वारनि लाइ त इहो पाण घणो सुठो आहे. واصبر وما صبرك إلا بالله ولا تحزن عليهم ولا تك في ضيق مما يمكرون. ऐं नबी सब्र सां हलंदो रह ऐं तुंहिंजो सब्र त अल्लाह जी तौफ़ीक़ सां आहे. इन्हनि माण्हुनि जे हरकतुनि ते ॾुख न कर ऐं न की इन्हनि जे चालबाज़ियुनि सबबु दिलगीर थी. إن الله مع الذين اتقوا والذين هم محسنون. बेशक अल्लाह उन्हनि माण्हुनि जो साणी आहे जेकी परहेज़गारी अख़्तियार कनि था ऐं अहसान वारी हलत हलनि था.